भिक्कण घालनो तोरी सारो करकरिया ह्या रेसिपी सहजना पावता। 130 ಗ್ರಾಂ ಕಾಳು ತೋರಿ ಉತ್ಕಂಡ್ धुवन घेवन सहदकून 8 ಗಂಟೆ ಉತ್ಕಂಡ್ ತಿಂಬೋಕ। 8 ಬಿಕ್ಕಂಡ ಹಂಗ ಬಿಕ್ಕಂಡ ಆಪ್ಷನಲ್ कुकर अंतू तोरी बिक्कंड 2 ग्लास उद्द घालनो मीडियम फ्लेम अंतू एक सहदकून 8 बिगल काडका। प्रेशर गेल्यानंतर एक तो परितोन घेवचा ताका एक तरणे मिरसांगी 1 टेबलस्पून मीठ घालनो 1 कप उद्द हांगा तुम्ही एडजस्ट करून घेवेत। थोडे चिंचा मोहदा बिंबोल असल्यारी बिंबोल घालत सना उजेरी एक 5 मिनिट कचकत काढून घेऊया। तोरी सारो थोडे धाट जावक जाल्यारी एक मॅशर अंतू लाईट मॅश करून घेवती। पण कायलिंतू 2-3 टेबलस्पून नारळ तेल एक 10 लसूण बी चिंचून घेऊया। लसूणीचे फ्लेवर समर रिलीज जावक जाल्यारी समर चिंचून घेऊ का। तांबडे जावते भाजून घेऊन एक तांबडी मिरसांगी चिमटी तीख मिरसांगी पिठी वग्गी बरसून घेऊन पण्ण घालच्या। पण्ण घालनो समय एक वेळा चाळनो 1 मिनिट खतखत काढून घेऊया। तोरी सारो करी रेडी। आमचे वासिरीक सब्सक्राइब करें वीडियो इष्ट जाल्यार लाइक करून शेयर करें। थैंक यू बाय टेक केयर।